अस्सलाम वालेकुम। आरबीएस बिजनेस सर्च अकेडमी में मां तव्हां सभिनी खे भली कार चवां थो। अॼु जो ही वीडियो लेक्चर नंबर आहे 31 जंहिंमें असां डिस्कस कंदासीं कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस। दोस्तों ही स्मार्ट पीएलएस हिकिड़ो ॿियो अहम कंपोनेंट आहे ऐं जंहिंमें असां इहो सम्झंदा आहियूं त असां वटि रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव कंस्ट्रक्ट हूंदा आहिनि त उनमें असां कीअं फ़र्क़ु करे सघूं। तो इहो बुनियादी जेको कमु आहे अॼु हिन जेको वीडियो नंबर 31 ऐं वीडियो नंबर 32 वरी हिंदी जेको आहे उहा आहे थ्योरिटिकल। हिन वीडियो में मुकमल तौर ते नज़रियाती हवाले खां या थ्योरिटिकली असां शयूं डिस्कस कंदासीं कन्फर्मेटरी एनालिसिस जे हवाले खां। मिसाल इहो छा हूंदो आहे, टेट्राड छा हूंदो आहे ऐं उन जी इंपॉर्टेंस कहिड़ी आहे, छो असां इहो जेको टेक्निक आहे या टूल आहे इहो परफॉर्म कयूं और उन खां जेके रिज़ल्ट्स मिलनि था त उन रिज़ल्ट्स खे कीअं सम्झिजे, इहो सभु कुझु अॼु हिन वीडियो में डिस्कस कंदासीं। ऐं इन सां गॾु टाइम मिले त तव्हां हिन जी वीडियो नंबर 32 जेको तव्हां हिते में ॾिसी रहिया आहियो उहो बि तव्हां ॾिसी वठो, जंहिंमें प्रैक्टिकली मां कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस कीअं कजे स्मार्ट पीएलएस में उनखे डिस्कस कयो आहे। सो हाणे अचो त पंहिंजी वीडियो जी शुरूआत कयूं था, पर इन खां अॻु में जेका अचो त पंहिंजी वीडियो जी शुरूआत कयूं था, पर इन खां अॻु मुंहिंजो नालो तारुफ़ आहे। मुंहिंजो नालो डॉक्टर रहीम सुमरो ऐं मां शाह अब्दुल यूनिवर्सिटी सां तालुक़ रखां थो ऐं हीउ मुंहिंजो स्मार्ट पीएलएस जो सर्टिफिकेट आहे जेको स्मार्ट पीएलएस अकेडमी जर्मनी मां ऑनलाइन कोर्स कयो, जंहिंमें ही नवों मॉडल मूं कंप्लीट कया। अच्छा दोस्तों, जॾहिं बि असां स्मार्ट पीएलएस में को मॉडल रन कंदा आहियूं या का डेटा एनालाइज़ कंदा आहियूं त जॾहिं बि असां अमली तौर ते जीअं असां उनमें मॉडल ठाहींदा आहियूं त असांखे तव्हां ॾिसंदव त अक्सर जेके असांखे मॉडल मिलंदा आहिनि उहे असांखे रिफ्लेक्टिव में मिलंदा आहिनि। ऐं हिते बि तव्हां इहो ॾिसी रहिया आहियो त ही जेके मॉडल आहिनि ही सभई मॉडल असांजा रिफ्लेक्टिव आहिनि। इन सां गॾु ही मॉडल बि असांजो रिफ्लेक्टिव आहे। त जॾहिं बाय डिफॉल्ट उन में जेको बि जेको आहे असां मॉडल रन कंदा आहियूं त उहो रिफ्लेक्टिव में ईंदो आहे। ऐं जेके हिनखे फॉर्मेटिव में करणो आहे त पोइ असां वटि हिकिड़ो टूल ईंदो आहे, जंहिं टूल हिते बि तव्हां ॾिसी रहिया आहियो हुनजो इमेज। इन टूल में वञी करे असां हुनखे रिफ्लेक्टिव मां फॉर्मेटिव कंदा आहियूं। सो इन करे बाय डिफॉल्ट जेको आहे स्मार्ट पीएलएस में असांखे जेके बि असां मॉडल ठाहींदासीं उहे रिफ्लेक्टिव असांखे मिलंदा। ठीकु आहे। ऐं उन खां पोइ असां नेक्स्ट जेके असां हलूं था अॻिते त हिन में आहे त दिस कैन प्रॉब्लमेटिक इफ द रिसर्चर फॉरगेट टू रिवर्स डायरेक्शन। हाणे कि तव्हां डायरेक्शन खे रिवर्स करणु विसारे था वञो, यानी तव्हां जेको रिफ्लेक्टिव खे फॉर्मेटिव में करणु विसारे था वञो त पोइ ज़ाहिर आहे इहे मसइला पैदा थी सघनि था त तव्हां जेको फॉर्मेटिव मेजरमेंट मॉडल आहे उहा यानी तव्हां जेके फॉर्मेटिव आहे उनजे मथां रिफ्लेक्टिव मेजरमेंट मॉडल जा टेक्निक्स रन कंदव त इहो ग़लति अमल थींदो। या जेकॾहिं तव्हां रिफ्लेक्टिव ते वरी फॉर्मेटिव मेजरमेंट मॉडल जा जेके शयूं उहो तव्हां अप्लाई कंदव तॾहिं बि इहो ग़लति थी वेंदो। इन करे इहा लाज़मी आहे त असां इन शयुनि खे ख़्यालु रखूं त जेकॾहिं असांजो फॉर्मेटिव आहे त असां हुनजा ज़रूरु उनखे फॉर्मेटिव में कन्वर्ट कयूं स्मार्ट पीएलएस में वञी करे। ठीकु आहे। उन खां पोइ आहे फॉर्चुनेटली रिसर्चर कैन सॉल्व दिस इशू स्मार्ट पीएलएस बाय मेकिंग द यूज़ ऑफ द टेक्निक्स कॉल्ड द कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस। हाणे इहा कीअं ख़बर पए त असांजा जेके कंस्ट्रक्ट आहिनि उहे रिफ्लेक्टिव आहिनि या फॉर्मेटिव आहिनि, इहा असांखे कीअं ख़बर पए। त हिकिड़ो टूल जेको आहे उहो स्मार्ट पीएलएस में हिकिड़ो अवेलेबल आहे जेको गुडरेगल रिंगल रैंडी एंड विल जेको 2008 में इहो डेवलप कयो। इहो टूल ई मां तव्हांखे हिन वीडियो में सम्झाए रहियो आहियां त इन टूल जे बारे में मालूमात ॾेई रहियो आहियां। ऐं अॼुकल्ह वीडियो नंबर 32 आहे उन में वरी अमली तौर ते इन जो जेको कयो आहे त इन टूल खे कीअं अप्लाई कजे। बहरहाल हिते बार बार असां ॻाल्हि कयूं था रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव मेजरमेंट मॉडल्स जी। थोरो शायदि तव्हांजे ज़हन में इहो सुवाल पैदा थिए त इहो आख़िर छा इन में फ़र्क़ु कहिड़ो आहे। त दोस्तों असां वटि स्ट्रक्चर इक्वेशन मॉडलिंग में ॿ जेके से मॉडल हूंदा आहिनि, हिकिड़ो स्ट्रक्चर मॉडल हूंदो आहे ऐं ॿियो मेजरमेंट मॉडल हूंदो आहे। मेजरमेंट मॉडल में वरी असांखे ॿ मिलंदा आहिनि, हिकिड़ो फॉर्मेटिव मिलंदो आहे ऐं ॿियो रिफ्लेक्टिव मिलंदो आहे। इन वजह खां मुंहिंजी ही वीडियो आहे, जेके तव्हांखे टाइम मिले त इहो तव्हां ॾिसो त तव्हां मुकमल तौर ते सम्झी वेंदव त रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव मेजरमेंट मॉडल में कहिड़ो फ़र्क़ु आहे। ठीकु आहे। उन खां पोइ जेके तव्हां ही वीडियो मुकमल ॾिसंदव त तव्हांजी बैकग्राउंड कॉन्सेप्ट क्लियर हूंदो त आसानी तव्हां सम्झी सघंदव त जेको आहे रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव में जेको फ़र्क़ु आहे। इन प्रिंसिपल उसूली तौर ते एनालिसिस follows the conformity factor analysis testing model implied vanishing tetrads in the PLS context with the different data bootstrapping procedure is applied to the significance of the model implied tetrad. हाणे हिन में जेको उसूली तौर ते छा था इन में नंढा नंढा टेट्राड्स ठहंदा आहिनि। हाणे टेट्राड जो शायदि तव्हांखे थोरो ॾुखियो लॻे। टेट्राड चवंदा आहियूं अहिड़ी शइ में जंहिंमें असां जेके असां या चई सघूं चार या चोकड़ी जी सिंधी में चवंदा या चोकड़ी वेठी आहे किथे। टेट्राड जो सिंधी में माना जेका उहा चोकड़ी आहे, यानी चार शयूं।
सो माना ही छा कंदो आहे त नंढा नंढा सब सैंपल या डेटा ठाहींदो जंहिंमें घटि में घटि असांजा 4 जेके इंडिकेटर हूंदा आहिनि त उहो जंहिंमें बि कंस्ट्रक्ट में 4 इंडिकेटर हूंदा त ही टेक्निक असां हुते अप्लाई करे सघूं था त पोइ उन में छा हूंदा जेका अहिड़ा डेटा हूंदा जेके असांखे कम न हूंदा उनखे मैनेज करे छॾींदा ख़तमु करे छॾींदो आहे हाणे इहा असांखे कीअं ख़बर पवंदी इहा असांखे ख़बर पवंदी आहे बूटस्ट्रैपिंग जी मदद सां तव्हां हिकु स्मार्ट पीएलएस में कमु करे चुका हो त यकीन तौर ते ख़बर हूंदी त पी वैल्यू या सिग्निफिकेंस कंहिं बि टेस्ट चेक करणी हूंदी आहे असां स्मार्ट पीएलएस में बूटस्ट्रैपिंग की मदद सां इहा शइ हासिल कंदा आहियूं तो ही भी बूटस्ट्रैपिंग की टेक्निक रन करे नंढा नंढा टेट्राड्स जंहिंमें वरी बि वई आहे त चोकड़ी जंहिंमें घर में 4 इंडिकेटर हुजनि उन्हनि थी कंदो आहे ऐं तंहिंखां पोइ तव्हां ॾिसी रहिया हो the only limitation of the kit is that can only check the return variable at least the 4 indicator associated यानी घट में घट रिटर्न वेरिएबल फॉर्मेटिव हुजे या रिफ्लेक्टिव हुजे ठीक है उनमें घट में घट 4 इंडिकेटर लाज़मी हुजनि त तॾहिं ही टेक्निक तव्हां अप्लाई करे सघो था जेके 4 इंडिकेटर तव्हां वटि न आहिनि त ही इंडिकेटर जेका ही टेक्निक आहे उहा रन कोन थी थींदी लेकिन जेका उहा यानी तव्हां उनखे अप्लाई कोन था करे सघो घट में घट 4 इंडिकेटर हुजनि इहा हिन जी समझो त लिमिटेशन आहे if one or more यानी हिकु या हिकु खां वधीक टेट्राड्स यानी टेट्राड्स वरी उहा चोकड़ी आहे मेजरमेंट मॉडल and significantly different from the zero यानी कंहिं बि इंडिकेटर में हिकु या हिकु खां वधीक जेके तव्हांजा मेजर मॉडल आहिनि उहो सिग्निफिकेंट डिफरेंट फ्रॉम द जीरो खां माना तमामु घणी हद ताईं उहो मुख़्तलिफ़ आहिनि त उनखे असां चवंदासीं फॉर्मेटिव लेकिन न आहिनि त असां उनखे रिफ्लेक्टिव चवंदासीं सिंपली त हाणे इतो असांखे इहो टूल ॿुधाईंदो त तव्हांजो इहो रिफ्लेक्टिव आहे या फॉर्मेटिव आहे जॾहिं असांजे मेजरमेंट मॉडल में जेके असांखे स्कोर मिलंदो यानी हिकु या इन खां वधीक जेके उहो ज़ीरो खां मुख़्तलिफ़ आहिनि त असां उनखे फॉर्मेटिव आहे जेके मुख़्तलिफ़ न आहिनि असां चवंदा इहे रिफ्लेक्टिव आहिनि यानी हिकिड़ो इहो क्वांटिटेटिव टूल आहे ठीकु आहे हिकिड़ो क्वांटिटेटिव टूल आहे क्वांटिटेटिवली तव्हां इहो डिफाइन कयो था त भाई मुंहिंजो ही फॉर्मेटिव आहे ऐं ही टेस्ट मुंहिंजो रिफ्लेक्टिव आहे उन खां पोइ त सी टी सिंपली टेस्ट द फॉलोइंग हाणे असां उन में हिकिड़ो हाइपोथेसिस ठाहे सघूं था त भाई असांजो एच नॉट जेको आहे H1 जेको आहे टी मीन्स टेट्राड आहे ही टी जेका जो आहे इन मक़सदु आहे टेट्राड नॉट इक्वल टू 0 ऐं ॿियो आहे H नॉट द टेट्राड इज इक्वल टू 0 हाणे जेके इक्वल टू 0 न आहे त फॉर्मेटिव इक्वल टू 0 आहे त उहो असांजो रिफ्लेक्टिव थी वियो हिते हिकिड़ो तव्हां मॉडल ॾिसी रहिया हो जंहिंमें ही परसीव्ड क्वालिटी आहे कस्टमर सैटिस्फिकेशन आहे कस्टमर लॉयल्टी आहे हाणे इन मॉडल खे असां पंहिंजे जेको आहे उन में रन कंदासीं जॾहिं तव्हां वीडियो नंबर 32 खे तव्हां ॾिसंदव प्रैक्टिकल वीडियो ॾिसंदव त उन में इन ते ई मूं कमु कयो आहे थोरी तव्हां जेके नज़र रखो हिन जे मथां त ही जेके असां वटि आहिनि भई कस्टमर सैटिस्फिकेशन जेके तव्हांजा एलिमेंट जेके ही पढ़ो त हिन में तव्हांखे छा नज़र अची रहियो आहे जेकॾहिं जेको आहे हर सुवाल जेकॾहिं साॻी ॻाल्हि करे साॻी ॻाल्हि पुछी रहियो आहे मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि में त असां हिनखे रिफ्लेक्टिव चऊं था त ही जेके बि असांजा आहिनि इहे सभई असांजा रिफ्लेक्टिव आहिनि ठीकु आहे सवाइ हिन हिक जे बिकॉज़ ही जेको कस्टमर सैटिस्फिकेशन आहे इहो हिकिड़ो वन सिंगल आइटम कंस्ट्रक्ट आहे हाणे इहो सिंगल आइटम कंस्ट्रक्ट न ई जेको आहे उहो रिफ्लेक्टिव आहे न ई फॉर्मेटिव आहे पर उन खां पोइ जेके टे ॿिया जेके आहिनि उहे टे असांजा रिफ्लेक्टिव आहे थोरो जेके तव्हांजी फाइल टाइम में जेके इन जा इहे आइटम्स ॾिसंदव त ही ॿिन्ही तौर ते मुख़्तलिफ़ तरीक़े सां साॻी ॻाल्हि करे रहियो आहे ऐं जॾहिं साॻी ॻाल्हि थी रहे मुख़्तलिफ़ तरीक़े सां त यकीन तौर ते उहे असांजा रिफ्लेक्टिव आहिनि फॉर्मेटिव वरी ईअं हूंदो आहे त असां हिकिड़े ई कंस्ट्रक्ट में कंहिं शइ जे हवाले खां उनजा मुख़्तलिफ़ डायमेंशन्स पुछंदा आहियूं असां खां छो कॾहिं कॾहिं क्वालिटेटिवली या पढ़ी करे इहो ॾुखियो लॻंदो आहे असांखे त यार इहो असांजो क्वालिटेटिव असांजो इहो रिफ्लेक्टिव या फॉर्मेटिव आहे त क्रॉस वेरिफिकेशन जे लाइ वरी ही कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस हिकिड़ी अप्रोच आहे जेको टूल आहे जंहिंजी बि तव्हां मदद हासिल करे सघो था टू बी कंफर्म जस्ट उन खां पोइ असां ॾिसूं था त ही असांजो एक्सपेक्टेशन ही असांजो रिफ्लेक्टिव आहे ही बि असांजो रिफ्लेक्टिव आहे ऐं ही टई असांजा जेके रिफ्लेक्टिव आहे जॾहिं त ही न रिफ्लेक्टिव ऐं न फॉर्मेटिव आहे सोचो ही सिंगल आइटम कंस्ट्रक्ट आहे ठीकु आहे इहे टई असांजा रिफ्लेक्टिव आहिनि जेको असां सम्झूं था त असां टेट्राइड सीटी अप्लाई करण खां पोइ असां कंफर्म करण था चाहियूं छा जेका असां सम्झूं था या असां सही था सम्झूं या असां ग़लति था सम्झूं ठीकु आहे जेकॾहिं असांखे इहा हिकिड़ी क्रॉस वेरिफिकेशन वारी टेक्निक आहे जंहिं में असां पंहिंजे पाण खे पक ॾेई सघूं था ठीकु आहे हाणे हिन में हिकिड़ो गाइडलाइन प्रिंसिपल आहे हिकिड़ो तमामु अहम आहे गाइडलाइन फॉर यूज़िंग कॉन्फिडेंस इंटरवल डिटरमिन मेजरमेंट मॉडल त यानी असांजो मेजरमेंट मॉडल कहिड़े क़िस्म जो रिफ्लेक्टिव फॉर्मेटिव उन लाइ गाइडेंस आहे हाणे मिसाल इन में तव्हांखे जॾहिं तव्हां मुंहिंजी प्रैक्टिकल वीडियो नंबर 32 ॾिसंदव त उन में इहे सभु शयूं तव्हांखे मिलंदियूं त कॉन्फिडेंस इंटरवल लो ऐं कॉन्फिडेंस अप तव्हांखे मिलंदियूं
त हाणे उहे जेके इन जो हाणे पहिरियों उसूल इहो आहे इफ ऑल द वैल्यूज़ आर या त सभु नेगेटिव आहिनि त उहो असांजो फॉर्मेटिव आहे, ठीकु आहे। ऐं जेकॾहिं इफ द वैल्यूज़ आर पॉजिटिव यानी ॿिनी तरफ़ सां पॉजिटिव, कॉन्फिडेंस इंटरवल लो ऐं कॉन्फिडेंस इंटरवल अप, लेकिन ॿई असांजा नेगेटिव साइन सां आहिनि त उहो पोइ बि असांजो फॉर्मेटिव आहे। पर जेकॾहिं इहो माइनस खां वठी करे हिकिड़ी तरफ़ माइनस आहे त ॿिए तरफ़ प्लस आहे त इन तरह में इहो असांजो रिफ्लेक्टिव आहे, ठीकु आहे। पहिरें ॿिनि सूरत हाल में असांजा फॉर्मेटिव आहे ऐं टी सूरत हाल में इहो असांजो रिफ्लेक्टिव आहे। ही असांजा कुझु रूल्स ऑफ थम्स आहिनि जेके ॾाढो इम्पोर्टेंट आहिनि सम्झण जे लाइ, त असांखे मदद ॾींदा पंहिंजे रिसर्च जेको बि प्रैक्टिकल कमु कयूं था सीटी यानी कंफर्मेटरी एनालिसिस में जेको उन में ही जेके कुझु रूल्स ऑफ थम्स आहिनि जेके इम्पोर्टेंट आहिनि। जेको मूं हिन किताब मां वरितो आहे, ही उन किताब जो सोर्स आहे जंहिंमां इहा जेको टेबल मां वरिती आहे, ठीकु आहे। सो इन हवाले खां सभ खां पहिरियों इहा ॻाल्हि थी एस्टेब्लिश द मॉडल ऑफ मेजरमेंट। हाणे मॉडल मेजरमेंट जा ॿ टाइप आहिनि, रिफ्लेक्टिव फॉर्मेटिव, थ्योरेटिकल ब्राउन कॉन्सेप्चुअल, ठीकु आहे। So to do so, the consider the qualitative decision. हाणे असां qualitative decision खे रूल ते अचूं था, such is the 4 by the Jervis statement। उहो चए थो त घटि में घटि 4 इंडिकेटर तव्हांजा लाज़मी हुजनि कंहिं बि कंस्ट्रक्ट खे सम्झ जी टेक्निक अप्लाई करण जे लाइ। To support the choice of the model based on theoretical reasoning, use the CTA plus to empirically substantiate your theoretical model। हिकु तरफ़ असां जेके पोयां मां मतां मॉडल ॾेखारिया त असां सम्झी वियासीं एरोस मां यानी सवाल में हिकिड़ो अंदाज़ो लॻायोसीं क्वालिटेटिवली त यार ही जेके आहिनि ही रिफ्लेक्टिव आहिनि या ही फॉर्मेटिव आहिनि। हिते असां इहो सम्झूं त भई एम्पेरिकली सम्झूं था त छा इहे वाक़ई रिफ्लेक्टिव आहे या रिफ्लेक्टिव फॉर्मेटिव आहे। इहो हिकिड़ो पहिरियों उसूल असांजो थी वियो। ऐं इन खां पोइ ॿियो उसूल जेको आहे रूल ऑफ थंब जेको आहे, कंसीडर कंस्ट्रक्ट विद एटलीस्ट 4 indicators in the CD, चार घट में घट हुजन if possible, otherwise and only बी सूरत हाल में ऐं फ़क़त absolutely necessary draw on the boolean जेकी ज़रूरी आहिनि उहे ॾे who provide some additional advice regarding to how to deal with the situation of the less than 4 indicators। ठीक है, जेकॾहिं 4 खां घटि आहिनि त उनखे कीअं असां डील कयूं इन जे हवाले खां तव्हां असांखे ॿुधाए थो त को जेको आहे एडिशन एडवाइस कयो। ठीकु आहे, त हाणे 2 or 3 पर मेजरमेंट मॉडल जेकॾहिं 4 खां घटि या त 3 थींदा या 2 थींदा ईअं थियनि त पोइ गाइड कयो इन में छा हाणे इन में उते बि हू बि क्लियर न आहिनि बहरहाल। ठीकु आहे, हिकिड़ो ॿियो रूल ऑफ थंब आहे त कंसीडर द कंस्ट्रक्ट विद एटलीस्ट 4 इंडिकेटर्स। ठीकु आहे, त घटि में जंहिंमें 4 हुजनि त उनखे कंसीडर कयो कि मुमकिन हुजे त कॾहिं कॾहिं अहिड़ो जो कंस्ट्रक्ट हूंदो आहे त जंहिंमें असल में मुमकिन न आहे। मिसाल थ्योरी ऑफ प्लेन बि जेको तव्हां ॾिसी रहियो इमेज इन मॉडल जो, इन में असां वटि किथे जेको आहे सो 3 कंस्ट्रक्ट आहिनि। इन सूरत हाल में छा कजे जेका थ्योरी आहे इन में आहिनि ई आहे त उन में तव्हां जेको आहे वधाए बि कोन था सघो त पोइ उन में तव्हांखे कुझु रीज़न खपनि। ठीकु आहे, त असांखे कीअं असांखे छो इस्तेमालु कयूं। मिसाल हिकिड़ो जस्टिफिकेशन इहा बि आहे त भई थ्योरी में ट्रेन हलाइनि त इन हवाले खां असां पोइ इनखे अप्लाई कयूं था। ऐं ॿियो जेको आहे उहो आहे इंस्पेक्ट द कोरिलेशन ऑफ द इंडिकेटर्स ऑफ मेजरमेंट। सभ खां पहिरियों असांखे ही कोरिलेशन जा वैल्यूज़ आहिनि उनखे मयर ॾिसणो आहे त छा उन में सिग्निफिकेंट कोरिलेशन आहे या न आहे। अदरवाइज टेट्राड इज एप्रोक्सीमेटली टू द 0। लेकिन उन में सिग्निफिकेंट न आहे त पोइ छा थींदो, उहो जेको टेट्राड आहे उहो 0 जे बराबरि थी वेंदो ऐं इहो जेको आहे सो मीनिंगलेस थी वेंदो। त असां उन कॾहिं कंहिं शइ में को तव्हांजो कोरिलेशन आहे ई कोन त पोइ जेको आहे सो ॿिनी तौर ते जेके तव्हां टेट्राड अप्लाई बि कंदो त इहो मीनिंगलेस थी वेंदो। छो लाज़मी आहे त असां कोरिलेशन जा वैल्यूज़ चेक कयूं जेके 0 खां मथे हुजनि। ठीकु आहे, इहो लाज़मी आहे। पर पंहिंजी प्रैक्टिकल वीडियो में मां इहो सॼो करे चुको आहियां। दोस्तों हिकिड़ो ही ॿियो रूल थंब आहे जंहिंमें आहे त फॉर सिग्निफिकेंट टेस्टिंग कंहिं बि जेको आहे सो सिग्निफिकेंस खे टेस्ट करण जे लाइ असां वटि CTA जेको आहे उहो उनमें जेको आहे सिग्निफिकेंस टेस्ट करण लाइ घटि में घटि 5000 जेके उहो सभु सैंपल हुजनि जॾहिं तव्हां बूटस्ट्रैपिंग टेक्निक अप्लाई कयूं था। ऐं उन में 90% बाइस करेक्टेड बॉनीफेरनी एडजस्टेड बूस्टेड इंटरवल लाज़मी हुजे। ठीकु आहे, इहे जेको बि आहे मां पंहिंजे प्रैक्टिकल वीडियो में करे चुको आहियां। तव्हां उहो ॾिसी वठो त तव्हां आसानी सां सम्झी वेंदो। उन खां पोइ अॻिलो कॉन्सेप्ट आहे इफ द कंसीडर इंटरवल मेजरमेंट मॉडल डज़ नॉट इंक्लूड द 0। जेकॾहिं उनमें को 0 न आहे रिजेक्ट द रिफ्लेक्टिव मॉडल एंड अज्यूम द फॉर्मेटिव। हाणे हिकिड़ो टूल इहो मिली वियो जेकॾहिं उनमें को 0 नथो अचे त असां छा कयूं, मुकमल तौर ते रिजेक्ट कयूं त इहो मुंहिंजो मेजरमेंट न आहे पर इहो मुंहिंजो रिफ्लेक्ट न आहे पर इहो मुंहिंजो फॉर्मेटिव आहे।
And लेकिन ये ना है, otherwise the confidence interval include the zero. The CT empirically provides support for the reflective. तो ये support है थी तब भाई ये तांजो कंस्ट्रक्ट जो वो रिफ्लेक्टिव आए, पर जेकॾहिं उनमें जीरो अचे थो, जेकॾहिं उनमें जीरो नथो अचे त उहो फॉर्मेटिव आहे। हिकु ॾाढो सिंपल ऐं टू द पॉइंट असांखे क्राइटेरियन मिली वियो। ऐं उन खां पोइ ॿियो जेको आहे उहो आहे द CTA रिजल्ट ऑफर गाइडेंस। इहा हिकु रहनुमाई ॾिए थी रिगार्डिंग द करेक्ट मेजरमेंट मॉडल स्पेसिफिकेशन, जंहिंमें तव्हां जेको मॉडल में जेको मेजरमेंट मॉडल आहे उनखे करेक्टली तव्हां स्पेसिफाई करे सघो था त यानी रिफ्लेक्टिव आहे या फॉर्मेटिव आहे, यानी इते असांखे गाइडेंस मिली रही आहे। ठीक है, पर फाइनल डिसीजन ऑफ द मॉडल मेजरमेंट ऑलवेज बिल्ड ऑन द थ्योरेटिकल एंड कॉन्सेप्चुअल कंसिडरेशन। तो मॉडल जो फाइनल डिसीजन आहे जंहिंजो मक़सदु इहो आहे त छा हीउ रिफ्लेक्टिव आहे या फॉर्मेटिव आहे, इहो तव्हां डिसाइड कंदो पंहिंजे थ्योरी जे मुताबिक़ या जेको मॉडल आहे या कॉन्सेप्ट जेको कयो था। मिसाल जे करे मां तव्हांखे अॻु में ॾेखारियो मॉडल जेको त हिते बि ॾिसी रहिया उहो साॻियो थोरो न की तव्हां ॾिसी वठो त कॉन्सेप्ट ॾिसी छा था सम्झो त छा इहो रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव आहे, ऐं थ्योरी तव्हांखे छा थी सजेस्ट करे त छा इहो रिफ्लेक्टिव ऐं फॉर्मेटिव आहे। ऐं वरी टियों टूल ही बि अची वियो, लेकिन टे टूल हिकिड़ी ॻाल्हि कनि था त मिस्टर तव्हां पक ॼाणो त इहे तव्हांजा रिफ्लेक्टिव आहिनि या फॉर्मेटिव आहिनि। ऐं लेकिन जेको आहे सो CTA तव्हांखे ॿुधाए थो त कुझु रिफ्लेक्टिव आहे, तव्हां सम्झो त हीउ फॉर्मेटिव आहे त पोइ यू शुड फॉलो द थ्योरी आर योर कॉन्सेप्ट ओन। ठीकु आहे, इहा हिकिड़ी नंढी लिमिटेशन आहे हिन टेक्निक जी जंहिंमें तव्हांखे असांखे ख़्यालु करणु घुरिजे। बहरहाल मूं न सिर्फ़ु सम्झो त इहा टेक्निक जे बारे में तव्हांखे मालूमात ॾिजे। सो उम्मीद कयां थो त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी, ऐं जेकॾहिं पसंदि आई त लाइक कयो, शेयर कयो, सब्सक्राइब कयो, ऐं आख़िर में तव्हांजी वॾी महिरबानी हिन वीडियो खे ॾिसण जी।